राम राम भाई सारा नै। या मेरी माँ है, 80 साल की हो रही है वैसे तो, पर या कहाणी सुणांदी रहवै, बचपन में भी सुणाया करदी, आजकल भी जब भी फुर्सत मिले तो बतांदी रहवै कुछ न कुछ। मैं चाहूँ कि आज की कहाणी आप भी सुणो, बताइयो के कहणा चाहो। हाँ, के कहणा चाहो माँ? भाई, यो चार माणसां की बताई होई है, झूठी साची का पहल्यां नै बेरा, हम भी सुण के खुश हैं इस बात नै। आप सुण के खुश हो, आपकी मर्जी। 20 बरस का एक लड़का था। काम करै नी था, बाहर लिकड़ै नी था, उसमें बैल भी कुछ नी था। वा माँ न्यू कहंदी, "बेटा कर भला हो भला, बेटा कर भला हो भला।" वा कहंदी रही, वो सुणता रहा। एक दिन उसके मन में आई, "देख के आऊँ मैं, पूछ के आऊँ, तेरा कह्या तै भला कड़े से होगा।" वो बन आगे माणस बोले के तोड़ चाल्या भाई, अक मेरी माँ न्यू कह, "कर भला हो भला।" "कड़ै जाएगा?" "कर द्वार पर जाऊंगा।" "उठै कहाँ एक बता दे करै।" "भाई, माँ मैं बगीचा लावां और बगीचा से तड़के ला दें, सांझ नै सूख जाए। और म्हारी भी पूछ के आइए।" "भाई, पूछूंगा।" आगां जहाज आले दरिया में खड़े थे, "भाई, जहाज नी चलदे, हम उरे खड़े हाँ। म्हारी भी पूछ के आइए, क्यां तै नी चलदे, जमा सलामत है, पूछ के आऊंगा।" एक बुढ़िया बैठी थी, उसकी बेटी बोलै नी थी अर गूंगी थी। "बेटा, मैं रोण लाग रही, मेरी बेटी की भी सुण के आइए, इतनी कौन उठेगा मेरे आए है। मेरे मरे पाछै बद्दी होगी, पूछूंगा ताई।" ऋषि मुनि था। ऋषि मुनि नै सारी जाण होवै, किस्मत की भी बता दे, अपनी भी बता दे, बच्चे की भी सुण ले। तो भाई, फिर एक मगरमच्छ आके उसके पैरां में लग गया पाणी में तै। अक भाई, तू के कह, "मैं जळूं तपूं, इसके मैं रह जूं, पाणी में पड़े तो भी रह जूं, मेरी भी पूछ के आइए।" "पूछ के आऊंगा।" चारां की पूछण गया जांदे, बोल्या, "जी मैं दुखी हूँ, करया सुखी हूँ, मेरी माँ रोज कहे भी बेटा कर भला हो भला, बस इतनी बात वा कहे, मैं उसमें कहाँ जवाब नहीं दे रहा। अर मैं आज पूछण आया हूँ ऋषि मुनि, तू भगवान है।" उती बोल्या, "अर पहला औरां की बता, फिर मेरी बता।" वो ऋषि मुनि नै कहा, "सबकी कट्ठी बण जाएगी।" अक एक जगह बगीचा ला रहे थे, तड़के लावैं सांझ नै सूख जाए। अक भाई, उस किला में दो माट दब रहे धन के, उनती को काढण वाला, बरतण वाला नहीं, इतने तो सूखेंगे। फिर एक बुढ़िया थी, अक मेरी बेटी गूंगी है भाई, अर दिखै अर बोलदी नी। अक भाई, उस पर रोटी तू पुआ के खाएगा अर वा ज्यों बोल पड़ेगी, वा तेरे गेल ब्याह हो जाएगा। वहाँ जहाज आले बोले, "भाई, जल में खड़े हैं, सलामत हैं, चलदे नी, भाई, तू धक्का लावेगा, ज्यों चलेंगे। अर पहले जहाज मांग लिए।" अक अच्छा, मगरमच्छ आया, पैरां में फेर चिमड़ गया, पूछ का, अक भाई, हाँ पूछा, तू तो पंडित था, बहुत विद्वान था, तन्नै विद्या किसे ती नी दी, तू जानता तपा। फिर उसती जहाज भी मिल गया, बहू भी मिल गई अर धन भी मिल गया। भाई, बस कर भला हो भला, उसका भला हो, ऐसा सबको ही हो भगवान। फिर उसमें भला किस तरह करे उसने, किसका भला करे और के काम करण लग गया? उस पाए का बोल्या, "माँ, देख, तेरा कह्या तै भला होया। तन्नै बता जे मन्नै भला करया अर मेरा भला गेल्ले होंदा रहा। मन्नै जहाज आला का धक्का लाया, जहाज मिल गया। ये गूंगी छोरी पर रोटी पुआई है, बोलण लग गया, मन्नै बहू मिल गई। मैं जो किला में पेडे ला रहे थे, उनके पेडे तै पांच धन उनका कढ़वा दिया, एक मन्नै मिल गया, एक उनती मिल गया, दो भरे थे उठै बड़े बड़े माट। मेरा उनका मन्नै भला करया, मेरा उनती करया, करया रब नै करया, म्हारा सबका भला हो गया। मच्छ का भला होया नी भाई, तन्नै बुरी करी थी, भुगतेगा चाहे कितने पाणी पड़ा रो, रहेगा नी।" ठीक है। जो भला होया। बताइए भाई, आपने किस तरह की लगी, कमेंट में बताइए प्लीज।